हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल। उम्मीद करता हूँ आप लोग खैरियत से होंगे। आज ये जो वीडियो लेके आऊँ ये मेरे इंतहाई पसंदीदा पत्थर के बारे में है, यानी कि काली अकीक के बारे में, जिसे इंग्लिश में ब्लैक अगेट, ब्लैक ऑनिक्स, चेसिडोलाइन या अगेट स्टोन भी कहा जाता है। ये बहुत ही अहमियत का हामिल है ये पत्थर, और ना सिर्फ मुसलमानों में बल्कि ईसाइयों और यहूदियों में भी इसको बड़ा मुतबर्रिक और मुबारक समझा जाता है। उसकी भी मैं डिटेल्स इसी वीडियो में आप लोगों के साथ शेयर करूंगा। और मुसलमानों में इस दीन इस्लाम में इसकी जो निस्बत है वो जोड़ी जाती है हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम से, और इसलिए इसे हुसैनी अकीक भी कहा जाता है। और इसका मार्ज़ वजूद जो है वो क़ब्ल मसीह 400 साल में है, जिसको दरियाफ्त किया था एक फ़िलासफ़र ने। और अगेट्स रिवर के सामने इसलिए इसको अगेट स्टोन कहा जाता है। इसमें बाज़ औक़ात सफ़ेद धारियाँ मौजूद होती हैं, ट्रांसपेरेंट नहीं होता। इसमें वाइट, लाइट वाइट, दूधिया सी ब्लैक के साथ, यानी कि ज़्यादातर इसका ब्लैक होता है, और कुछ इसमें वाइट कलर की धारियाँ कह लें, कुछ हिस्से में वाइट कलर के निशान कह लें मौजूद होते हैं। ये इतना मुतबर्रिक पत्थर क्यों है? सबसे पहले इसके रोलिंग प्लैनेट के बारे में आपको बताऊं। इसका जो रोलिंग प्लैनेट है वो है सैटर्न, यानी कि हमारे निज़ाम शमसी का सबसे बड़ा सियारा ज़हल। और जिन लोगों की साढ़ सती चल रही होती है, ये जिन लोगों को साढ़ सती के असरात मुरतब होते हैं, वो इस पत्थर को पहनते हैं। और इस पत्थर के क्या क्या फ़ायदे हैं वो इस पूरी वीडियो में मैं आपको बताऊंगा। और यकीनन इस पूरी यूट्यूब के ऊपर आपको ऐसी वीडियो नहीं मिलेंगी जिसमें आपको इतनी रिसर्च या इतनी इन्फॉर्मेशन मिली जाए। सबसे पहले बात कर लेते हैं ईसाइयों में। ईसाई इसकी निस्बत जोड़ते हैं हज़रत ईसा अलैहिस्सलाम से। और ईसाई जो हैं वो अक्सर जब भी काला अकीक पहनते हैं तो उसको इस तरह स्टार में, यानी कि क्रॉस के साइन में इसकी रिंग्स बनवा के अपने पास पहनते हैं। उनका मानना यह है कि बाइबल में ये लिखा गया है कि जब हज़रत ईसा इस दुनिया से पर्दा करके गए तो उनके गले में जो पत्थर था वो एक स्याह अकीक था, जिसकी वजह से वो इसकी निस्बत जो है हज़रत ईसा अलैहिस्सलाम से जोड़ते हैं। और इसीलिए जो ईसाई मज़हब है उसमें बहुत सारे आप जो पादरी हैं, जो पॉप्स हैं, वो या तो इसकी रिंग पहनते हैं, या इसका लॉकेट, या इसका तावीज़ अपने पास रखते हैं काले अकीक का। उनका मानना ये है कि ये इंसान की नेगेटिविटी को दूर करता है, इंसान के अंदर से वसवसे दूर करता है, इंसान के अंदर से जो उसका एंगर है वो ख़त्म करता है, उसके जो बुरे बुरे ख़यालात उसको आते हैं वो ख़त्म करता है। तो ईसाई लोग फ़िरोज़े के बाद और एमेथिस्ट के बाद इस काले अकीक को बहुत मोतबर जानते हैं, और अपने चर्चेज़ में भी इवन रखते हैं। ये मैं कोई अपने पास से नहीं बातें बता रहा, ये मेरी एक पूरी रिसर्च है। और ये जो भी वीडियो आपके लिए लेके आता हूँ मैं पूरी एक रिसर्च के साथ लेके आता हूँ, ताकि आपको एटलीस्ट वीडियो देखने से कोई ना कोई फ़ायदा हो जाए। दूसरे लोगों की तरह मैं हवा में बातें नहीं करता। या दूसरे यूट्यूब पे जितनी भी वीडियोस मिलती हैं मैं उनकी तरह नहीं हूँ कि ये फार्मूले से ये पत्थर चेक करो। खैर, बात करते हैं यहूदियों की। यहूदी इसको अपने घर में तिकोन की शक्ल में बना के ऐसे टावर की तरह बना के रखते हैं। यहूदियों का ये मानना है कि जो नज़र है या कोई उनके ऊपर जादू कर सकता है, क्योंकि ईसाइयों और यहूदियों में जादू बहुत ही मामूली सी बात है, तो वो इस काले अकीक को अपने घरों में, यहूदी जो है मोस्टली ज़्यादातर यहूदी जो कौम है वो इस काले अकीक को ऐसे अपने, जैसे आप स्क्रीन पर देख रहे हैं, ऐसे टावर बना के अपने घर के अंदर रखते हैं, ताकि उनके घर को बुरी नज़र से, हसद से या जादू से बचाया जा सके। जिस तरह ये आप देख रहे हैं, ये आपके सामने ब्लैक अकीक है, काला अकीक है। इसको टावर की शक्ल में जो है वो बना के, क्योंकि आपको पता है ये आई कॉन्सेप्ट पे बिलीव करते हैं ल्यूमिनातिस जो है, और इवन ल्यूमिनातिस भी इसको अपने पास ऐसे टावर की शक्ल में बना के रखते हैं। और उनका मानना ये है कि ये गुड लक ब्रिंग करता है। उनके नज़दीक जो है इसको गुड लक का साइन कंसिडर किया जाता है, और गुड लक जो है उसके लिए माना जाता है। खैर, बात मज़ीद आगे बढ़ाता हूँ। तो ये था दो इम्पैक्ट ईसाइयों और यहूदियों में, जो वो लोग
بلیک عقیق یعنی کہ کالے عقیق کو سمجھتے ہیں اور اسے معتبر ہونے کی وجہ سے اس کا کیسے استعمال کرتے ہیں. یہ آپ اپنی اسکرین پہ دیکھ رہے ہیں. وہ اس کو پتھر کو خالص خریدتے ہیں اور خالص خرید کے اس کو ایک تکونے ٹاور یا مینارے کی شکل میں اپنے پاس اپنے گھر میں اور خصوصاً اپنے بستر کے سامنے یا اس جگہ پہ رکھتے ہیں جہاں پر ان کی نظر پڑتی رہے. اب بات کرتے ہیں جی ہمارے دین اسلام میں اس کی نسبت جوڑی جاتی ہے حضرت امام حسین شہید کربلا علیہ الصلوۃ والسلام سے, اسی لیے اس کو حسینی عقیق کہا جاتا ہے. حضرت شاہ شمس تبریز نے فرمایا کہ جو شخص کالا عقیق پہنتا ہے وہ نظر, حسد, جادو یہ 3 چیزوں سے ہمیشہ دور رہے گا, کیونکہ سیاہ رنگ ہر چیز کو اپنی طرف کھینچ لیتا ہے. سیاہ رنگ کی ڈینسٹی جو ہوتی ہے وہ سب سے زیادہ ہوتی ہے, اس لیے سیاہ رنگ جو ہے وہ ہر چیز کو, ہر برے آنے والے نظر, حسد کو یہ کالا عقیق اپنی طرف کھینچ لیتا ہے. تو اس لیے مسلمانوں میں اس کی جو قدر قیمت ہے وہ زیادہ ہے. اور اس کے علاوہ بتاتا چلوں, حضرت امام جعفر صادق نے بھی فرمایا کہ کالا عقیق جو ہے وہ پہننا بہت ہی معتبر ہے, بہت ہی جو ہے اچھا سمجھا جاتا ہے. خیر بات کرتے ہیں اس کی پیداوار کہاں پہ ہوتی ہے. دنیا میں سب سے زیادہ جو عقیق بنتے ہیں, ملتے ہیں, جو عقیق کے پہاڑ ہیں وہ ہیں یمن میں. عرب کی سرزمین ہے یمن, وہاں سے عقیق پتھر نکلتے ہیں اور ان میں 2 بہت ہی خاص بلکہ 3 بہت ہی خاص طرح کے عقیق ہیں جو دنیا میں بہت ہی, مسلمانوں میں چاہے وہ اتنے ایکسپینسو ہوں نہ ہوں, اتنے معتبر ہوں نہ ہوں, لیکن عیسائی اور یہودی جو ہیں ان کو بہت معتبر سمجھتے ہیں. ایک ان میں یمنی لال عقیق, دوسرا یمنی سفید عقیق اور تیسرا یمنی سیاہ عقیق, یہ جو آپ اپنی اسکرین پہ دیکھ رہے ہیں. خیر اس کو ہم یمنی سیاہ عقیق کہتے ہیں یا حسینی عقیق کہتے ہیں. یہ انسان کے دماغ سے وسوسے دور کرتا ہے. جس انسان کو رات کو نیند نہیں آ رہی ہوتی, وہ انسان جو ڈرتا ہے, جس کو کہ ہر وقت کسی نہ کسی چیز کا خوف رہتا ہے, جو خوف زدہ رہتا ہے, جو کسی سے بات نہیں کر سکتا, جو کسی کے کہہ لیں کہ ہمیشہ اپنے آپ کو ڈاؤن سمجھتا ہے, تو اسے میں یہ سجیسٹ کروں گا کہ یہ عقیق سیاہ جو ہے وہ لے کے انگوٹھی میں بنا کے, چاندی میں بنوا کے اپنے پاس رکھے. اس پتھر سے ریلیٹڈ ایک اور بھی چیز بتا دوں. عقیق پتھر سے ریلیٹڈ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا فرمان ہے کہ جو عقیق پتھر پہنے گا وہ کبھی تنگ دست نہیں ہوگا. جو عقیق پتھر پہنے گا وہ کبھی حادثاتی موت کا شکار نہیں ہوگا. جو عقیق پتھر پہنے گا وہ کبھی سانپ, بچھو, زہریلے جانور, کیڑے کے ڈنگ سے نہیں مر سکتا. تو یہ کچھ فرمان ہیں جو میں نے پڑھے ہیں اور پڑھ کے آپ کی پیش خدمت کر رہا ہوں. تو یہ حسینی عقیق ہے جو انسان کے اندر ڈر ختم کرتا ہے, جو انسان کو بولڈ کرتا ہے, جو انسان کے اندر نظر, حسد, جادو, ٹونا, یہ وہ چیزیں جو ہے وہ اپنی طرف سے کینسل کر دیتا ہے, یعنی کہ ختم کر دیتا ہے. تو میری کوشش ہمیشہ یہی ہوتی ہے کہ میں آپ کے لیے انفارمیٹیو ویڈیو لاؤں. میرا مقصد یہ نہیں کہ چیک کر کے آپ کو ٹیسٹ کر کے بتاؤں یہ ایسا ہے یہ ویسا ہے, نہیں. میرا جسٹ آپ کو انفارمیشن دینا ہے. صحیح پتھر حاصل کرنا آپ کے اپنے اوپر ہے. خیر امید کرتا ہوں یہ ایک چھوٹی سی ویڈیو جو میں نے آج بنائی ہے یہ آپ کو پسند آئی ہوگی, اور اگر میری ویڈیو اچھی لگی ہو تو میرے چینل کو سبسکرائب کر کے اسے اپنے فرینڈز وغیرہ یہ جس سے بھی شیئر کرنا ہو شیئر کر دیں, اور بیل آئیکن ضرور دبا دیں. اور تھینکس آپ لوگوں نے مجھے اتنا سپورٹ دیا, اتنا پیار دیا, اور میری ویڈیوز کو کچھ 2K پہ گئیں, کچھ 4K پہ گئی. میں اسی لیے اپنے لیے مور دین انف سمجھتا ہوں. تو یہ آپ لوگوں کا پیار ہے جو آپ لوگ ویڈیوز دیکھتے ہیں اور اس کو لائک, شیئر, سبسکرائب کرتے ہیں میرے چینل کو. تو یوں ہی بنے رہیے گا. انشاءاللہ آپ سے ملاقات ہوگی نیکسٹ ٹائم. بائے, ٹیک کیئر.